अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बाबा भरा कहला गल बारे कमर कहवा धारी पंडा झिल के बोल छारी पंडा झिल के बोल छारी बिना पूछल जाल नहीं चढ़ी पंडा झिल के बोल छारी बिना पूछल जाल नहीं चढ़ी हो फिर भरा कहला गल बारे कमर कहवा धारी पंडा झिल के बोल छारी बिना पूछल जाल नहीं चढ़ी हो पंडा झिल के बोल छारी बिना पूछल जाल नहीं चढ़ी हो पंडा झिल के बोल छारी बिना पूछल जाल नहीं चढ़ी हो पंडा झिल के बोल छारी। छाड़ी बिना पूछल जाल नहीं चढ़ी पंडा झिल के बोल छाड़ी बिना पूछल जाल नहीं चढ़ी पंडा झिल के बोल छाड़ी। ए बाबा भइल भोर हो साँझ से खारा भइल ए बाबा भइल भोर हो भूखे प्यासे रहल न जाता भइल देह कमजोर हो साँझ से खारा भइल ए बाबा भइल भोर हो भूखे प्यासे रहल न जाता बोल छाड़ी बिना पूछल जाल नहीं चढ़ी पंडा झिल के बोल छाड़ी बिना पूछल जाल नहीं चढ़ी पंडा झिल के बोल छाड़ी। बोला बोला
राज के बाबा सुन ले बिनती पुकार हो छोड़ी दुनिया जहानवा आइल फेरा से तोहर दुआर हो राज तोहर दुआर बाबा राइटर बाबू राज के सुनी बिनती के बार हो छोड़ी दुनिया जहानवा आइल फेरा से तेरा दुआर हो चंदन धार में मनोहर के सुख के गगारी भारी चंदन धार में मनोहर के सुख के गगारी भारी पंडा जी लेके बोले छारी बिना पूछले जाल नहीं जारी पंडा जी लेके बोले छारी बिना पूछले जाल नहीं जारी पंडा जी लेके बोले छारी। जय मां बन सकती रिकॉर्डिंग स्टूडियो लाल बेगिया।